करायो ज़ियारत पंहिंजी करायो ज़ियारत पंहिंजी करायो। अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाहि व बरकातहू। प्रोग्राम फलाह आख़िरत में आऊं आहियां शफ़ी मोहम्मद लाखो। नहमदू व नुसली अला रसूलिल करीम अम्मा बाद फ़अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। नाज़रीन इकराम, अॼु जेको मुंहिंजो मौज़ू आहे त इंसान जेको आहे सो अल्लाह साईं फ़रमाए थो क़ुरान शरीफ़ में त बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम लक़द ख़लक़नल इंसान फ़ी अहसनि तक़वीम। अल्लाह साईं फ़रमाए थो त आऊं इंसान जी जेका डिज़ाइन कई आहे परफेक्ट कई आहे, ऐं जेकॾहिं हू चाहे त तरक़ी करे फ़रिश्तनि खां बि वॾो दर्जो माणे सघे थो। चए थो मां हुनजी डिज़ाइन अहिड़ी रखी आहे, पर जेकॾहिं उहे पंहिंजा पैरामीटर उल्टा कंदो त उहो शैतान खां बि हेठि लही किन थी वेंदो। तंहिंजे करे अल्लाह फ़रमाए थो त आमनू अमिल सालिहात, जेके नेक अमल कनि था इबादुर रहमान, इहे आहिनि असल में अलाह जा बाना। सुम रददनाहु असफल साफ़िलीन, पर जेकॾहिं हू पंहिंजे नफ़्स ते अचनि था ऐं बुछड़ा थियनि था त पोइ चए थो की हेठि एॾो किरायान थो जो शैताननि खां बि वॾा शैतान थी था वञनि, ऐं हेॾां वरी मथे वञो त फ़रिश्तनि खां मथे थी था वञो। हिते जेके मूंखे टे स्टेजिस मिलियूं आहिनि, पहिरीं स्टेज आहे जाहिल, पोइ फासिक, पोइ काफ़िर। अॼु मुंहिंजो मौज़ू जाहिल जो आहे ऐं अॻे हफ़्ते फासिक ते ईंदासीं। जाहिल जो मतिलबु आहे त हीउ अहिड़ो शख़्स आहे जंहिं इल्मु हासिलु कोन कयो आहे, कॾहिं क़ुर खोले कोन पढ़ियो अथई, कॾहिं माना कान कई अथई, रुॻो चकरनि में फिरे पिए थो। पर इन में चांसिस आहिनि त जेकॾहिं इल्मु हासिलु कंदो त थी सघे थो नेक थी वञे। पर जेको फासिक आहे हीउ उहो शख़्स आहे जंहिं इल्मु हासिलु कयो आहे पर उन ते हले नथो, रुश्वत थो खाए, हराम थो खाए, ठगियूं थो करे, चोरी थो करे, इहो फासिक आहे। ऐं वरी फासिक खां आख़िरी दर्जो काफ़र जो आहे, जो अलाह खे ई कोन मञे, इहो काफ़र। अॼु असांजो मौज़ू आहे त जेको सो जाहिल केरु आहे, उनजो सिम्टम्स छा आहिनि, क़ुर उन में कीअं थो डिफाइन करे। मिसाल तौरु हीउ लिखे थो त तालिबुल हक़ यकफ़ी दलील, जेको माण्हू हक़ जी तलाश करे थो न त उनखे हिकिड़ी आयत बि असरु करे थी वञे। व साहिबुल हवा ला यकफ़ी अल्फ़ दलील, पर जेकॾहिं फासिक आहे, दुनिया में आहे, त उनखे लख क़ुर जूं आयतूं बि ॿुधाईंदो, असरु कोन कंदियूं। व जाहिल युअलिम, ऐं जाहिल में कैपेसिटी आहे त सिखी सघे थो, सुधरी सघे थो। ऐं साहिबुल हवा, ऐं जेको बिल्कुलु काफ़र वांगुरु आहे, पंहिंजे नफ़्स ते हले थो, लही सलना अलही सभीन, सां वास्तो ई कोन्हे को। हाणे अचूं था इन मौज़ूअ ते। अलाह साईं फ़रमाए थो लक़द ख़लक़नल इंसान फ़ी अहसन तक़वीम, बेशक असां इंसान खे बहितर डिज़ाइन कई आहे हर लिहाज़ खां। ऐं जेके अलाह जा बाना आहिनि इबादुर रहमान यमशून अलल अर्द हूना, चए थो जेके तरक़ी करे ऊचाईअ ते पहुचनि था उनजो नालो आहे इबादुर रहमान, अलाह जा बाना, उन जूं निशानियूं आहिनि। यमशून अलल अर्द हूना माना ज़मीन ते निबड़ी हलंदा, निबड़त करे हलंदा, हीअं टेगर करे कोन हलंदा, माण्हुनि खे गोॾनि ते हथ न रखाईंदा, माण्हुनि खे पेरे कोन पवराईंदा। व इज़ा ख़ातबुम जाहिलून कालू सलामा, पर जेकॾहिं जाहिल ॻाल्हाईंदा असां विचड़ंदा कोन, चवंदा अस्सलाम वालेकुम, महिरबानी। ऐं उन खां पोइ छा था कनि, वल्लज़ीन यबीतून लिरब्बिहिम सुजदन क़ियामा, ऐं पंहिंजो वक़्तु जेको गुज़ारीनि था पंहिंजे पालणहार खे सजदो कंदड़ ऐं रातिनि जो तहजद पढ़ंदड़ थी राति गुज़ारीनि था। ऐं छा था चवनि अलाह खे, वल्लज़ीन यक़ूलून रब्बना अस्रिफ़ अना अज़ाब जहन्नम, चवंदा अलाह साईं तुंहिंजी इबादत कयूं था, बसि असां तव्हांखे मिंथ था कयूं त असांखे दोज़ख जे अज़ाब खां टार, छो त इन अज़ाब आहे कान ग़राम आहे, छो त असां हिन क़ुर में ॾिठो आहे इहो जहन्नम जो अज़ाब तमामु वॾी चटी आहे। ऐं इन साद मुस्तक़र मुक़ाम, ऐं बेशक इहो आराम करण जो हंधु, रहण जो हंधु बुछड़ो आहे, हिते सॼी उमिरि नथा गुज़ारे सघूं। ऐं ॿियो इन्हनि इबादुर रहमान जी निशानी कहिड़ी आहे, वइज़ा समिऊ लग़व आरदू अना, जॾहिं का बुछड़ी ॻाल्हि ॿुधंदा, गाना ॿुधंदा, गाना ख़राबु ॻाल्हियूं ॿुधंदा त उन खां मुंहुं मोड़ींदा। कालू लना आमाल न लकुन आमाल कोन, चवंदा हाणे भाउरो तव्हां हाणे पंहिंजो कमु कयो, मां पंहिंजो कयां, सलामुन अलैकुम, असीं तो ते तव्हां ते सलाम थीजे, ला नब्तगी जाहिलीन, असांजो जाहिलनि सां को मतिलबु ई कोन्हे को। हाणे उहो खणी न चवनि पर उतां टपड़ खणी उथंदा। अॻिते अलाह साईं फ़रमाए थो
त हाणे अचूं था जाहिल। जाहिल कीअं थो थिए? इहो क़ुर थो चए सुम रदद नाहु असफल साफलीन, त असां हिन खे पोइ किथे खां पोइ ते धिके हेठि कयो। अब इख़वानुम यमुदूनहुम फिल गई, ऐं पोइ इहो शैतान जो भाउ थी थो वञे ऐं उहे शैतान उनखे गुमराहीअ में हेठि छिकियंसि था। सुम ला युक्सरून, पोइ कोताही बि कोन था कनि। तंहिंजे करे चयो वञे थो ला मुसीबत आज़म मिनल जहल, जहल खां वॾी का मुसीबत कान्हे का। हाणे अलाह साईं फरमाए थो त मिसाल तौरु मूसा अलैहिस्सलाम इज़काल मूसा अल क़ौम ही, मूसा अलैहिस्सलाम पंहिंजी क़ौम खे चयो इन अल्लाह यामुरकुम अन तज़बहू बकरा। मूसा ने चयो त अलाह ताला तो जहिड़ो ढगी कुहो त कारो ततख़िज़ना हुज़ुआ, त चवणु लॻा मूसा मश्करी थो करी छा? काल आऊज़ बिल्लाहि अकून मिनल जाहिलीन, चई मां पनाह थो घुरां जो मां मश्करी कयां या मज़ाक़ कयां, मां जाहिल। माना जाहिल माण्हू मज़ाक़ कंदो आहे, जाहिल माण्हू माना टहक ॾियारींदो आहे, जाहिल माण्हू जेको आहे सो चवंदो आहे त अलाह जे हुकुम ते। हाणे ॾिसो न मूसा अलैहिस्सलाम अलाह जो नबी आहे, चइनि थो गऊं कुहो त चए थो मश्करी थो करी छा? असांखे मश्करी थो करी? त मूसा अलैहिस्सलाम चए थो मां जाहिल कोन्हे जो तव्हां सां मां मज़ाक़ कयां। हिकिड़ी त हूंदी आहे न्यूट्रल मज़ाक़, चर्चो ॿुधाइणु, उहो ॿी ॻाल्हि आहे, पर हिकिड़ी अहिड़ी ॻाल्हि करणु जे कंहिं क़ुर जी कंहिं आयत ते अहिड़ो चवणु त हे वरी छा थो चए अलाह साईं, इहो जेको आहे सो सही न आहे। उन खां पोइ हे आहे खंदक जी जेका उहद जी लड़ाईअ में मुस्लमाननि खे जंग जे दौरान नुक़सानु पहुतो, छाकाणि त रसूल फरमायो त हितां वञिजो न ऐं हितां लहिजो न तीर कमान वारो, पर वरी पोइ उन्हनि दुश्मननि अटकल करे रिट्रीट ॾेखारी, माना पोइ ते भॻा त हे बि पोयां लही पिया त माल गनीमत कढूं, ऐं उन जे करे हिननि खे नुक़सानु पइजी वियो। पोइ एॾो नुक़सानु जो परेशान हुआ। पोइ अलाह फरमाए थो उन मौक़े ते सुम अंज़ल अलैकुम मिन बादिल गम अमनतन, चए थो तव्हांखे जेको इहो गम पहुतो इन जे करे असीं तव्हांखे अमुन ॾिनो, नुआ सईं यक्षा ताइफ़ कोई तव्हांखे निंड ॾेई छॾियमि त जीअं तव्हांखे सुकून मिले। ऐं अलाह फरमाए थो ताइफ़तुन क़द हमतुम अनफुसहुम यज़ुनून बिल्लाहि गैरिल हक़ ज़न्नल जाहिलिया, ऐं चवनि पिया त जेकॾहिं अलाह असां सां हुजे हा त असांखे शिकस्त न मिले। अची ईअं सोचणु, इहा जेका सोच आहे नाहक गुमान, इहा जाहिलियत जो गुमान, ईअं न चवणु खपे त अलाह मूंसां हीअं थो करे, अलाह मूंसां अलाह साईं मुंहिंजी ॻाल्हि कोन थो ॿुधे, इहो बि जाहिलियत आहे। हाणे मिसाल तौरु ॿियो मिसाल आहे जहल जो। मूसा अलैहिस्सलाम जो पुटु हूंदो, प्यारो हुअसि, ऐं हो बि पंहिंजे पीउ खे नबी सचो सम्झंदो, पर मसइलो छा थी पियो त मूसा अलैहिस्सलाम खे अलाह जो ॿेड़ी ठाह। हाणे न उते दरिया, न उते का वाह, न उते का शइ, हाणे ॿेड़ी ठाहिण ऐं अचे हुनखे कान त हुनखे अलाह साईं पंहिंजा अलाह साईं को वही ॾिनसि जेको हुनखे हेल्प करे पियो ॿेड़ी ठाहिण में। त ज़ाहिर त पाड़े ओड़े पाड़े वारा माण्हू त खिली खिली किरी पिया हूंदा आहिनि त भई सुकीअ में ॿेड़ी था ठाहियो ॿिके में, तंहिंजो जेको पुटु हूंदो उहो पंहिंजे पीउ खे सचो नबी सम्झो, पर हाणे ज़ाहिर त उहो बि माण्हू त उन सां बि टोकू कंदा, तुंहिंजो पीउ छा पियो थो करे, सुकीअ में ॿेड़ी थो ठाहे, छा थियो अथसि? हाणे हुन वीचारे पुट खे त ख़बर न ई त छा थियण वारो आहे। सो बहरहाल जॾहिं ॿेड़ी ठही वई, अलाह हुकुम कयो त हाणे इन में जेके तव्हांजे आस पास जानवर यूज़ में आहिनि तव्हां उन्हनि मां जोड़ो जोड़ो खणो, जीअं ॿकरियूं आहे, रिढूं, जेके बि तव्हां हिते खीर ॿीर पियो था खई, ऐं जेके तुंहिंजा मोमिन हुअण विहार। पुट खे सॾु कयईं हलिया हलिया हलिया, तूं बि वेह हिते, को पुटु काफ़र त कोन हुअसि, हे त मोमिननि ॿेड़ीअ में वेठा आहिनि न। पुट चई हलिया वेह, त पुटु चयो बाबा हाणे ॻाल्हि ॿुधो, एॾो मींहुं कोन पवंदो, ऐं जे पियो बि त हे पहाड़ आहे, मां चढ़ी वेंदुसि मथे। पीउ चयो न बाबा न, अॼु कोन बचो। चई न साईं बाबा साईं तव्हां ॾिसिजो, मां चढ़ी वेंदुसि मथे। बहरहाल बारिश आई, एॾी वॾी आई जो पहाड़ ॿुॾी आहे ऐं संदसि पुटु उॾी वियो। अलाह ताला जॾहिं बारिश ख़तमु कई, ज़मीन पाणी पी वई, त पोइ ॿेड़ी वञी जोधी पहाड़ ते लथी। हाणे जो लथी त नूह अलैहिस्सलाम खे पुट जो ॾाढो फ़िक्रु हुजे, सो अलाह साईं खे चए थो, दुआ थो घुरे, व नादा नूहुन रब्बहू, नूह अलैहिस्सलाम पंहिंजे रब खे पुकारियो, फ़क़ाल रब्बी, चई ए मुंहिंजा रब साईं, इन नबनी मिन अहली, मुंहिंजो पुटु अहल बेत आहे। ज़ाहिर आहे त हिकु नबीअ जो पुटु सॻो त अहल बेत थियो, पर उन जो ॿिया जेके अचनि था उन में उहे बि अहल बेत था थियनि, जीअं रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जा जेके हज़रत अलीअ जो औलाद आहे, हसन हुसैन रज़ी अलाह ताला अन्हुम, इहे सभु अहल बेत आहिनि। उहे त हाणे मारिजी विया, शहीद थी विया, पर नबीअ जो पुटु अहल बेत आहे। त चयईं त साईं अलाह साईं, इन नबनी मिन अहली, चई इहो मुंहिंजो अहल बेत आहे पुटु। व इन वादकल हक़, तुंहिंजो वाइदो सचो आहे। व अंत अहकमुल हाकिमीन, बेशक
तूं सभिनी हाकमनि खां वॾो हाकम आहे, माना त पुटु मोटाए ॾे, मुंहिंजो पुटु जेको आहे सो मोमिन आहे, मुंहिंजो पुटु मुंहिंजो आहे ऐं अहल बैत आहे। त अलाह छा थो चएसि, काल या नूह इन्नहू लैस मिन अहलिक, चई तुंहिंजो पुटु अहल बैत में नाहे। नबीअ जो सॻे पुट खे रब थो चए त इहो अहल बैतनि मां नाहे, इन्नहू अमलुन गैर सालिह, या अमल सालिह कोन्हनि। माना अहल बैत सॾाइण जे लाइ शर्त आहे अमल सालिह, हराम न खाईंदो, ज़ना न कंदो, रिश्वत न खाईंदो ऐं सुनत ते अमल कंदो, मुछूं नंढियूं कराईंदो, ॾाढी वॾी कराईंदो, जेके रसूल सलाह जा हुकुम आहिनि न, त इहे अमल कंदो। हाणे हीउ हिन जो पुटु रुॻो ॿेड़ीअ में न वेठो आहे त अलाह जा काल या नू इन्नहू लैस मिन अहलिक, तुंहिंजो पुटु अहल बैत मां नाहे, इन्नहू अमलुन गैर सालिह, इन जा अमल सही कोन हा। माना नबीअ जो पुटु जहन्नम में हलियो वियो। त नूह अलैहिस्सलाम खे अलाह थो करे दड़को थो, फला तसलनी मा लैस लक बिही इल्मुन, न कर मूंखां अहिड़ो सुवालु जंहिंजी तोखे ख़बर कान्हे का, इन आइज़ुक, मां ख़बर, अलाह थो चएसि मां ख़बर वार्निंग थो ॾियां, अन तकून मिनल जाहिलीन, त तूं जाहलनि मां न थी वञी। ब्रेक था वठूं। ज़ारत पंहिंजी करायो, ज़ारत पंहिंजी करायो। अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाह। प्रोग्राम फलाह आख़िरत में भली कार। सो अर्ज़ु पियो हले त हिकिड़ी क़ुर में असांखे ॿुधाए थो त जेकॾहिं नबीअ जो पुट जो अमल सही न आहे त उहो अहल बैत न आहे। त नूह अलैहिस्सलाम खे जेकॾहिं काफ़रनि जो पुटु हुजे हा त नबी हुन लाइ दुआ घुरे हा ऐं चविया थे मुंहिंजो अहल बैत आहे, मूंखे मोटाए ॾे, या किथे न ॿुॾो आहे या ॿुॾो आहे त मूंखे करे ॾे। त अलाह चएसि इन्नहू लैस मिन अहलिक, इहो अहल बैत मां नाहे, इन्नहू अमलुन गैर सालिह। पोइ चएसि थो मूंखां अहिड़ो सुवालु न पुछंदे जो तोखे इल्मु न आहे, मां तोखे वारंग थो ॾियां, अन तकूनल जाहिलीन। नबी खे जो अलाह साईं एॾो दड़को ॾिनो त छा थो चवे, की न चवनिसि न साईं न बसि कुझु बि कर पुटु मुटु न। त अलाह चयईं त जेको आहे सो उन चयो त अलाह साईं मां तौबा थो कयां ऐं मां इस्तग़फ़ार थो कयां, मां तौबा थो कयां जो मां तोखां अहिड़ी शइ पुछां जेका मूंखे मालूम न हुजे ऐं जेको आहे सो मूंखे माफ़ु न कंदे, मां जाहिलनि मां थी वेंदुसि। इहो आहे जाहिल। वरी यूसुफ अलैहिस्सलाम जॾहिं उन खे माइनि फासायो ऐं जेको सो उनजे पोयां पई उहा राणी त बदनामी थियसि, त हुन छा कयो जो माइनि खे घुराए ऐं चई अचो, सभई रईसनि जूं ज़ालूं घुराए। पोइ यूसुफ अलैहिस्सलाम अचानक वरी ॾिनई चाकू ऐं के पटाटा छिलण जे लाइ सभिनी खे। त यूसुफ अलैहिस्सलाम अचो हिन जे आॾो, जीअं जो आयो त माइन जा वात पटिजी विया त चाकू हणण महिल आङुरियूं पई वढनि। सो तंहिं ते पोइ हीअ हज़रत यूसुफ अलैहिस्सलाम जवाबु ॾेई छॾियईं, चई मां इहा ग़लती न कंदुसि। पोइ हुन माइनि खे बि जॾहिं तव्हांजो मुंहिंजे पोयां इहे टोकूं ऐं ताना ऐं मुंहिंजी बदनामी थियूं कयो, काल त फज़ाले कुन लज़ी लुमत अनीफ़ी, चई इहो ई त आहे जंहिंजे बारे में तव्हां मूंखे ताना थी ॾियो। ऐं लक़द रवा दथू अन नफ़्सी फ़स्ता असम, मां हिन खे इशारो ॾिनो पंहिंजे लाइ, पर हिन पाण खे बचाए छॾियो। ऐं मूं चयोमांसि भले लम यफ़ल मां अमरहू, चई हाणे बि चवां थी जेकॾहिं मुंहिंजी इहा मुराद पूरी न कंदो ल युस जनन, त इन्हनि खे जेल में विधो वेंदो, भले यकून में सागरीन, ऐं उते बेइज़त थींदो। त छा थो चवे यूसुफ अलैहिस्सलाम, काल रब सिजिन अहब इलैहि मिम्मा यदूनी इलैहि, चई अलाह साईं मूंखे जेल वधीक प्यारो आहे जो हिन बुराईअ लाइ जेको मूंखे हुकुम कनि थियूं। व इला तसरिफ़ अनी कईद हुन, बाक़ी अलाह साईं मुंहिंजी तूं मदद कर, मुंहिंजी हिमत मूंखे वधाए, जेकॾहिं तूं न कंदे असुब इलैहि हिन, त मुंहिंजी नफ़्स उन लड़ी पवंदो, अकुन मिलल जाहिली, ऐं जेकॾहिं मां इहो कमु कयो त मां जाहिल थी वेंदुसि। त इहो जाहिल इहो आहे। तंहिंजे करे हे हिकिड़ी अचे थी पंहिंजो हिकिड़ी फ़तवा आहे त बेअमल पीर जाहिल मुरीद, माना जंहिंजा पीर बेअमल आहिनि, न निमाज़ पढ़नि, न उन्हनि वटि सुनत हुजे, त उन्हनि जा सभु मुरीद जाहिल आहिनि। इहो फ़तवा आहे। मिसाल तौरु रसूल सलम छा थो फ़रमाए, चए थो
ख़ालिफ़ु मुशरिकीन, चए थो जेके अंग्रेज़ आहिनि न मुशरिक छा था कनि, ॾाढ़ी कूड़ियो मुछूं वॾियूं कनि था, चए थो इन्हनि जी मुखालिफ़त कयो। व फिरू लहिया, ॾाढ़ीअ खे वधायो, वाफ़ू शवारिब, ऐं मुछूं कटियो। हाणे जेकॾहिं अहिड़ो पीर हुजे त छा थो चए, फ़ासिक मुर्शिद या बेअमल पीर, त इन जो मतिलबु आहे त जेकॾहिं मुर्शिद बेअमल आहे त उन जा सभु जेके मुरीद उहे जाहिल आहिनि। तंहिंजे करे ऐं ॿियो वरी शराब पीअनि, जेको शराब पीए, अल्कोहल इज़ द मदर ऑफ ऑल ईविल्स एंड इट इज़ द मोस्ट शेमफुल ऑफ ईविल्स, यानी शराब सॼी बुराइनि जी माउ आहे ऐं जेको पीए थो वधीक बेशरम माण्हू आहे। हाणे ॿुधाए त जेकॾहिं को माण्हू शराब पीए, मुछूं वॾियूं करे, ॾाढ़ी कूड़ाए, हाणे मूंखे अंदरि जी ख़बर न आहे त निमाज़ पढ़े थो, पर घटि में घटि जेके अलाह जे रसूल जेके हुकुम कया आहिनि उन ते जेकॾहिं केरु नथो हले त उहो बेअमल थियो न। पोइ पीर हुजे केरु बि हुजे, ऐं जे अहिड़े माण्हूअ जे इन्हनि अफ़ालनि जे बावजूद बि जेको उन सां मुरीद थियनि था त उहे जाहिल आहिनि। इहे जेका फ़तवा थी चए, रसूल सलाम फरमाए थो, इन अल्लाह ला यंज़ुर इला सुवरिकुम, अलाह साईं तव्हांजे चेहरनि ॾे कोन थो ॾिसे, व अमवालकुम, न तव्हांजे दौलत ॾे ॾिसे, वलाकिन यंज़ुर इला कुलूबिकुम आमारकुम, अलाह तव्हांजे दिलनि ऐं तव्हांजे अमलनि खे थो ॾिसे। अलाह ताला औरतुनि खे चयो आहे त तव्हां पंहिंजे घरनि में वकरन बुयूत कुन, घरनि में वेहो ऐं जाहिलियत जे तरीक़े सां सींगार करे ॿाहिरि न निकिरो। हिकिड़ो त माई आहे जेका चादर ओढ़े निकिरे थी, सही ॻाल्हि आहे, पर हिकिड़ी बाक़ाइदे अहिड़ी मेकअप करे ऐं अधा कपिड़ा पाए त माना इहो छा मतिलबु आहे हिन जो, माण्हुनि खे इम्प्रेस थी करे, त चए थो त तव्हां अहिड़े जाहिलियत जे ज़माने वारी जेका सींगार न कयो, व अकमिन सलात, ऐं पंहिंजे घर में निमाज़ पढ़ो, व आतीन ज़कात ॾियो, व अताइन अल्लाह व रसूलो, अलाह अलाह रसूल इताअत कयो। तंहिंजे करे नबी करीम सलाम फरमायो आहे त अरबात फ़ी उम्मती मिन अमर जाहिलिया, चए थो 4 कम अहिड़ा आहिनि मुंहिंजी उम्मत में जेके जाहिलियत आहे, माना जेके इन्हनि मां कंहिं बि हिकिड़े कम खे बि एडॉप्ट कंदो उहो जाहिल आहे। छा आहे इन जो तर्जुमो, अपने हसब पर फ़ख़ुर और नसब पर तान करना, माना मां वॾे ख़ानदान जो औलाद आहियां, फलाणो मुंहिंजो वॾो पीर हो या फलाणो माण्हू हो, ऐं नसब पर तैन कंदा, वरी जेके ॿिया माण्हू उन्हनि जी ज़ात ते टोकणु। ॿियो सितारों से पानी तलब करना, माना हा नजूमी सही बारिश ईंदी 15 तारीख़, नोहा करना, केरु गुज़ारे वञे त रड़ियूं करे रोअणु। नोहा करने वाला अगर अपनी मौत से पहले तौबा न करे तो क़यामत के दिन इस हाल में उठाया जाएगा कि उस पर गंधम का कुर्ता और जंग वाली चादर होगी। हाणे जेको इहो आहिनि 4 ॻाल्हियूं मां चङी तरह कयां थो। अल फ़ख़्रु फ़िल अहसाब, यानी अपने ख़ानदान नस्ल या आबा व अजदाद के माल व दौलत और मर्तबे पर फ़ख़्र और तकब्बुर करना। न्याहत, मैत, फोत होने पर बुलंद आवाज़ से रोना, चिल्लाना या मातम करना। त्यों इस्तस्का बेनुजूम, बारिश के लिए सितारों या सयारों की गर्दिश को ज़िम्मेदार ठहराना, जबकि बारिश बरसाना सिर्फ अल्लाह का काम है। ॿियो तान फिल अंसाब, दूसरे लोगों के नस्ल या नसब ख़ानदान पर कीचड़ उछालना, उनकी तौहीन करना और अपने आप को ऊंचे ख़ानदान का बताना। तंहिंजे करे ही अचे थो त मन काल इनी आलिमुन, जेको चए मां आलिम आहियां, पोइ जाहिल उहो आहे, पाण खे आलिम न चओ। मन काल इनी जाहिलुन, ऐं जेको चए मां जाहिल आहियां, पोइ जाहिल उहो त पको जाहिल आहे। मन काल इनी फिल जन्नत, ऐं जेको चए मां जन्नत में वेंदुसि, फ़ी नार, उहो सिधो जहन्नम में वेंदो। जेको चवे हिन दुनिया में त मां जन्नत में वेंदुसि त उहो जहन्नम में वेंदो। वमन काल इन्नी फ़ी नार फ़ी नार, ऐं जेको चए मां जहन्नम में वेंदुसि त उहो बिल्कुलु जहन्नम में वेंदो। इन्हनि जो नुक़सानु इहो आहे त इहो जाहिल जेको आहे इन खे दुनिया में नुक़सानु थिए थो। हाणे कहिड़ो नुक़सानु आहे, ज़बरदस्त नुक़सानु आहे। जाहिल जे बारे में अल्लाह ताला फरमायो आहे त हिन जी जेका बि सीमा हे जेको फ्रंटल लोब आहे इहो डिफेक्टिव थी थो वञे।
forehead. ही उहो लोब आहे की रोल ऑफ द फ्रंट लोब इन फेस प्रोसेसिंग, यानी इहो जेको लोब आहे इहो इंसान अॻिले खे सुञाणे थो। जेकॾहिं तव्हां जाहिल न आहियो त इहो तव्हांजो फ्रंटल लोब वर्क कंदो ऐं तव्हां चहिरे मां ई हुन माण्हूअ खे सुञाणंदो त सही आहे ग़लति आहे, तक़रीबन तव्हांखे ख़बर पइजी वेंदी। पर जाहिल माण्हूअ जो फ्रंटल लोब ख़राबु थी थो वञे, तंहिंजे करे हिनखे ठग बि ठगे वेंदा ऐं माण्हू अचे चमचागिरी कंदा, पछाड़ीअ में नुक़सानु ॾेई वेंदसि। जाहिल माण्हूअ जो फ्रंटल लोब ख़राबु थी थो वञे। इन मिसाल क़ुर में आहे, ॿुधायां थो। हाणे मिसाल तौरु हीअ 2 फ़क़ीर आहिनि। हीउ हिकिड़ो फ़क़ीर आहे जेको ॻोथी रखे वेठो आहे, पिने कोन थो, सम्झे न, लॻे थो त काॾे वञे थो। ऐं हो 2 जेके फ़क़ीर आहिनि पोइ हाणे कूड़ा या सचा मंडा थी घुरनि था। हाणे ॿिन्ही जो केस आहे क़ुर में। चए थो त तव्हांखे मदद करणु खपे लिल फ़ुक़राए लज़ीन उहसिरू फ़ी सबीलिल्लाह, अहिड़नि ग़रीबनि जी मदद कयो जेके सफ़र में आहिनि। ला यस्ततिऊन ज़रबन फ़िल अर्ज़, जेके को धंधो करे कोन था सघनि। इन में घणियूं शयूं, मंडा आहिनि, अंधा आहिनि, बीमार आहिनि। लेकिन जेकॾहिं तव्हां जाहिल आहियो न त तव्हांजो फ्रंटल लोब कमु कोन कंदो, यह सभु जाहिल अग्निया में तहफ़ुफ़, पर उहो तव्हां चवंदव त हीअ असांखां घुरे कोन थो, तंहिंजे करे हीउ पैसे वारो आहे। हेॾे को फ़ोटू ॾेखारियो आहे न जेको अॻियां वेठो आहे, हाणे इहो वेठो आहे, इहो तव्हांखां घुरे कोन थो, त जाहिल माण्हू ॾिसी चवंदो त इहो हिनखे ज़रूरत कान्हे। पर जेकॾहिं तव्हांजो हीउ फ्रंटल लोब ऐं तव्हां नेक माण्हू आहियो त अलाह चए तारिफ़ हुम बिसीमा, तव्हां उन्हनि खे सुञाणे वठंदव उनजे हिन फ्रंटल लोब खां। ला यसरू नास इलाफ़ा, माण्हुनि खे चंबड़ी नथा घुरनि। माना ख़बर पई त जेकॾहिं फ्रंटल लोब तव्हांजो नेक आहियो, कमु करे थो, त तव्हां इन शख़्स खे वञी भरिसां वेहंदवसि, चवंदो चाचा छा हाल आहे, ख़ुशि आहियो, ॾे ख़बर कीअं वेठो आहीं। पोइ कुझु न कुझु मजबूरी करे जी मदद तव्हां कंदव, तव्हां ख़बर पइजी वेंदी हिनखे ज़रूरत आहे पर घुरे कोन थो। चलो ब्रेक वठूं था। अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाहि व बरकातहू। हीअ असांजे प्रोग्राम जो आख़िरी सेक्टर आहे। त अर्ज़ु हले पियो त जाहिल, हाणे जाहिल केरु आहे? जाहिल उहो आहे जो कॾहिं ज़िंदगीअ में हुन क़ुर शरीफ़ पढ़ी कोन ॾिठो आहे त अलाह छा थो चए, न अलाह रसूल जी सुन्नत जी न ख़बर वरिती आहे, यानी हिनखे या त अहम नथो सम्झे या टाइम ई कोन अथसि। पर जाहिल जो हिकिड़ो फ़ाइदो इहो आहे त जंहिं ॾींहुं हू इल्मु हासिलु कंदो हुनखे इल्मु हासिलु थी वेंदो। पर जेको फ़ासिक़ आहे उहो इहो आहे जंहिंखे इल्मु आहे पर पंहिंजे नफ़्स जे करे इन ते अमल कोन थो करे। माण्हू आहे क़ुर पढ़े थो, क़ुर जी माना बि अचेसि थी ऐं क़ुर पढ़ी बि ॿुधाए थो, माना माण्हुनि खे ॿुधाए थो, पर रुश्वत थो वठे। इहो फ़ासिक़ आहे, छाकाणि ॼाणे वाणे रुश्वत वठणु। हाणे हिकिड़ो थाणे ते वेठो आहे, साईं मां हाफ़िज़ क़ुर आहियां, अदाही माना मूंखे अचे थी, पर वरी बि रुश्वत थो वठे, ग़रीबनि खे ॿध छॾ करे थो, ॾोकड़ थो खणे, पोइ इहो त फ़ासिक़ आहे। ऐं जेको आहे सो वरी ॿियो आहे हिकिड़ो माण्हू ख़बर अथसि तॾहिं बि उनखां रुश्वत थो वठे, नौकरियुनि में, हिननि में, हुननि में। SSP आहे, भई अंग्रेज़ी जे ज़ोर ते SSP थी वियो आहे, हाणे हीअं टेॾा हथ करे थो, बाबा तूं पब्लिक सर्वेंट आहीं त निमाणो थी हल। पर उहे बि जेके आहिनि से एॾे आलिम, माना हिकिड़ो जेको CSS पास करे थो, माना इल्म वारो माण्हू आहे, ज़ाहिर खे क़ुर जी बि ख़बर हूंदी, पर हुनजे बावजूदि जेकॾहिं रुश्वत वठे थो, ठगी थो करे, ग़रीबनि खे ॿध छॾ करे थो, त इहो फ़ासिक़ आहे। त जाहिल माण्हू जेको आहे सो उन्हीअ खे रिकग्नाइज़ेशन जी एबिलिटी ख़तमु थी वञे, तंहिंजे करे जाहिल अक्सर ठॻिबो, सम्झे न। जाहिल सां अक्सर माण्हू धोखो करे वेंदा, छाकाणि त हुनजी पेशानी कमी कान थी करे। पर नेक माण्हूअ खे ॾिसी सुञाणे वेंदो। सो हे ॾसे थो त जेके आहिनि से तारिफ़ बि सी, तव्हां जेकॾहिं अलाह वारा आहियो त तव्हां हुनजे चेहरे खां, पेशानीअ खां सुञाणंदव। ला यसलु नास इलाफ़ा, इहे चंबड़ी कोन था घुरनि माण्हुनि खां। हाणे हिकिड़ा ॿ घुरनि था, हिकिड़ो वेठो आहे। अलाह फरमाए इन्नमा तौबतु अलल्लाह लिल्लज़ीन यामलून सूअ बिजहालतिन, चए थो तौबा बि क़बूल करे सघिजे थी, पर उहो जेको बुछड़ो अमल
जिहालत ॾे करे थो, सुम यतूबून, पोइ इल्मु हासिलु करे थो, पोइ तौबा थो करे मिन क़रीब जल्दी जल्दी, उलाइक यतूबुल्लाह अलैहिम, अलाह इन्हनि जी तौबा क़बूल कंदो। व कान अला अलीमन हकीमा, अलाह बेशक ख़ूब ॼाणण वारो हिकमत वारो आहे। हालांकि अलाह चए थो कतब रब्बुकुम अला नफ़्सी रहमा, अलाह ताला एॾो वॾो आहे, एॾो वॾो आहे, असां हाणे छा अलाह जी वॾाई कयूं। यानी मूंखे सम्झ में नथो अचे, असांजी इहा ज़मीन का शइ कान्हे का, पहिरियों जेको हे जेके असांखे सितारा नज़र अचनि था, इहो पहिरियों आसमान आहे। चए थो न क़ुर में ज़य्यन समा दुनिया बिल मसाबी, चए थो जेको दुनिया जो आसमान इन में मां इहे तारा आया आहिनि, माना सिंगारियो अथमि। चए थो तव्हांजे लाइ इहे तारा सवाइ सूंहं ऐं सिंगार जे तव्हांजो ॿियो में मक़सदु ई कोन्हे। छो त जेको पहिरियों तारो त पहुचण में बि तव्हांखे यानी जेकॾहिं स्पीड ऑफ लाइट सां वञो तॾहिं 2-3 लख साल खपनि, त असांजो कहिड़ो कमु आहे तारनि सां, त चलो मज़ो वठो। इहे तव्हांजे लाइ सिर्फ़ु सूंहं आहे, सूंहं, इहो पहिरियों आसमान आहे। वरी ॿियो आसमान, वरी ॿियो आसमान, त अलाह केॾो वॾो आहे। हाणे एॾो वॾो अलाह ताला असांखे पैदा कयो अथई, चिड़क करे त हींअर ई जो हीअं करे त ईअं ॿोॾि अची वञे, तूफ़ान अची मरी हलिया वञूं, चङू कटिजी वञनि, भितियूं किरी पवनि, करे सघे थो न, पर चए थो न न न, कतब रब्बुकुम अला नफ़्सी रहमा, अलाह चए थो त पाण ते ॿाझ हुन पंहिंजे मथां लाज़िम करे छॾी आहे। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। चए थो मन अमिल मिनकुम सूअन बि जहालतनि, जेकॾहिं तव्हां इल्मु हासिलु न कयो आहे, क़ुर माना सां न पढ़ियो अथव, ऐं जेकॾहिं तव्हां को बुछड़ो कमु कयो था, सम्झो था त मां सही थो कयां, त इहा जिहालत में तव्हां इहो बुछड़ो कमु कयो आहे। सुम ताब मिम्बादी, पर पोइ इल्मु हासिलु कयव, क़ुर पढ़ियो, पोइ यादि कयो त हीउ मूं ग़लति कमु कयो आहे, पोइ तौबा था कयो असुल, ऐं अॻिते हली सुठा अमल कयो था, पाण खे सुधारियो था, फ़नहु गफ़ूर रहीम, त अलाह चए थो मां गफ़ूर रहीम आहियां। छो त लहू मक़ालीद समावात वल अर्द, अलाह खे ज़मीन आसमाननि जे खज़ाननि जूं चाबियूं उन वटि आहिनि। वल्लज़ीन कफ़रू बि आयतिल्लाह, बाक़ी जेको हिन क़ुर खे नथो मञे ऐं जाहिल थो थिए या फासिक़ थो थिए, उलाइकुमुल ख़ासिरून, नुक़सानु पाईंदा। खाई अलाह जो पोइ त हिसाबु ॾियणो पवंदो। हाणे फासिक़ छा, इहो वरी अॻे जुमे ते स्पेशली सिर्फ़ु फासिक़ जे बारे में ॻाल्हाईंदा। तंहिंजे करे कुल अफ़ गैर अल्लाह तामुरूनी अअबुदु अय्युहल जाहिलून, उते नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे चवनि पिया त हुननि छा त मके जे मुशरिकनि 360 मूर्तियूं लॻायूं। मूर्तियूं अलाह जे वलियुनि जूं हुयूं। हुननि जो अक़ीदो आहे त जेके अलाह जा वली गुज़ारे विया नूह अलैहिस्सलाम जे ज़माने खां वठी, उन्हनि जे मिलंदड़ शिकिलनि जूं असीं मूर्तियूं ठाहियूं था। हिंदू बि इहे मूर्तियूं ईअं था लॻाइनि। हिंदू चवंदा अलाह भॻवान वटि असांजा बुज़ुर्ग वेठा आहिनि, उन्हनि जी माना जेका उन्हनि खे सिम्पटम मिलिया आहिनि त अहिड़ी शिकिल हीअं कदुए, त उन हिसाब सां हिननि मूर्तियूं ठाहियूं आहिनि। चवनि था इहा मूर्ति, पोइ मूर्ति पथर जी हुजे, काठ जी हुजे, सोन जी हुजे, इहा कुझु कान थी करे, इहा सिर्फ़ु टेलीफोन आहे असांजी। इहा मूर्ति उन बुज़ुर्ग ताईं आवाज़ु पहुचाए थी जंहिंजे शिकिल जी असीं मूर्ति ठाही आहे। मके जा मुशरिक बि इहे ॻाल्हि कंदा त हीअ जेके बुज़ुर्ग आहिनि अलाह वटि वेठा आहिनि ऐं इहे जेके असांजो सॼो सिस्टम हलाइनि था। तंहिंजे करे अलाह ताला फरमाए थो लक़द ऊहिय इलैक व इलल लज़ीन क़बलिक, अलाह फरमाए थो त मां नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम तोॾे इहा इंस्ट्रक्शन हिन क़ुर में मोकिलिया आहिनि, ऐं व इलल लज़ीन क़बलिक, ऐं इहे इंस्ट्रक्शन अॻियनि किताबनि में आहिनि, वेदनि में बि आहिनि। लैन अशरक़्त, जे अलाह सां इहो शिरक कंदव, छो त चए थो प्रॉपर्टी मुंहिंजी आहे, मां साह जे रग खां वेझो आहियां, तव्हां ॻाल्हायो था मां ॿुधां थो। जॾहिं इहे ॿई शयूं मां पूरियूं कयां थो, त उन खां पोइ बि तव्हां मोलनि खे सॼो था, त इहो शिरक आहे। मुंहिंजा शरीक त कोन्हनि के, उहे ख़ुदि मोहताज आहिनि मुंहिंजा। त चए थो जेकॾहिं तव्हां ईअं शिरक कंदव ल इहा बतन अमल पोइ तव्हांजी निमाज़ूं चट, रोज़ा चट, इहे बि एक्सेप्ट कोन कंदुसि, वल तकूनन मिनल ख़ासिरीन, ऐं तव्हां खसारे मां थी वेंदव। तंहिंजे करे रसूल फरमाए थो त कुल त या रसूल इनी हदीस अहद बि जाहिलिया वक़ जाइल्लाह बि इस्लाम इन मिन रिजालूं यातून कुहान, चए थो त असां अॻे में वेंदा हुआसीं हिकिड़नि जादूगरनि ॾे, ऐं कॾहिं कॾहिं जेके सो असांखे ॻाल्हियूं ॾसींदा त सचूं निकिरंदियूं, त पोइ इहो कीअं थींदो? त चए थो त कान नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मिन अंबिया यख़्तुफ़, अचे थो त इन्हनि वटि जिन आहिनि जेके माण्हुनि जे घर जो हवालु करे उनखे पहुचाइनि था, ऐं तंहिंजे करे जेको आहे सो तव्हांखे उहो घर जूं ख़बरूं या शयूं ॿुधाइनि था, ॿियो हुन में कुझु कोन्हे को।
तंहिंजे करे जेको आहे सो जिहालत जूं 4 निशानियूं रसूला ॿुधायूं आहिनि। हिकिड़ो त पंहिंजे ज़ात ते फ़ख़ुरु करणु, इहो जाहिल जी निशानी आहे। ॿियो, ॿिए कंहिंजी ज़ात ते टोक करणु त तूं घटि ज़ात वातो आहीं, इहो आहे। या वरी जेको आहे सो पेशनगोई करणु त तारो हिते पहुतो आहे या हिते पियो आहे, बुर्ज फलाणे में ई पहुतो आहे, जेके हिंदू कंदा आहिनि त हे मींहुं वसंदो, हीअं कंदो, इहो जाहिल आहे। ॿियो, जेके मुअल जे मथां पार कढनि था जनाज़े जे मथां, इहे सभु जाहिल आहिनि, पोइ चाहे मायूं हुजनि या मर्द हुजनि। तंहिंजे करे लम ततुब, जेकॾहिं इन्हनि चइनी अमलनि खां तौबह मरण खां अॻु में न कंदव त क़याम जी तुकाम योमल क़याम ॾींहुं ते तव्हां क़ब्रुनि मां उथंदव, अलैहा सिरबालनि में कितरान, त पोइ अहिड़ो तव्हांखे कपिड़ा पाराइबा जेके गंधक जा हूंदा, गंदरफ़ जा हूंदा, जंहिंखे बाहि लॻी वञे, जंहिंखां तव्हां बची कोन था सघो। उन खां पोइ ॿी हदीस शरीफ़ आहे त जेको अतात खां निकिरी थो वञे ऐं जमायत खां अलॻि थी थो वञे, उहो जाहिलियत जी मौत मरंदो। ऐं जंहिं अंधी तकलीफ़ में कंहिंजे हेठां जंग कई, अंधी तकलीफ़ माना क़ुर खे छॾे कंहिंजे चवण ते ऐं असीब जे तरफ़ सॾणु, माना ज़ात जे बुनियाद ते झेड़ा करणु ऐं ॿोलीअ जे बुनियाद ते झेड़ा करणु ऐं कंहिं क़तलु करे छॾियो, इहे जेके आहिनि से अलाह ताला इन्हनि खे कोन माफ़ु कंदो। ठीकु आहे। तंहिंजे करे मां अलाह पाक खां दुआ घुरां थो त अलाह साईं असांखे सम्झ था फ़रमाए। ऐं जाहिल जी तव्हां ॻाल्हि ॿुधी आहे, त इन करे जिहाल खां निकिरण लाइ पहिरियों शर्त आहे तव्हां ज़िंदगीअ में क़ुर खे माना सां पढ़ी वठो। ॾिसो, माना सां क़ुर मिलनि था, महिरबानी करे 2 महीननि में पढ़ी वेंदो। हाली अरबीअ खे तव्हां छॾियो, तव्हां रुॻो सिंधी पढ़ी वञो त तव्हां वटि नॉलेज। वरी अहिड़े नमूने सां हिकिड़ो नंढिड़ो किताब को हदीसुनि जो वठो, जंहिंमें तर्जुमो थियलु हुजे, उहे तकड़ में पढ़ी वठो। पोइ जेके नेक आलिम आहिनि उन्हनि जो यूट्यूब ते ॿुधो। सैयद सलमान नदवी इंडिया जो आहे, तव्हां उनजो ॿुधो, ॾाढो ज़बरदस्तु आहे। ठीकु आहे न साईं। ऐं उन खां पोइ जेको आहे सो जेके हिते सुठा आलिम आहिनि, ख़ालिद महमूद अब्बासी अॼुकल्ह बहितरीनु वञे पियो थो, इहो जेको आहे सो डॉक्टर इसरार जो शागिर्दु आहे, आली शान, हुनजो एनालिसिस जेका टेक्निकल सियासी फ़नी तमामु सुठी आहे। इंशा अल्लाह ताला सुभान रब्बिक रब्बिल इज़्ज़ति अम्मा यसिफ़ून व सलामुन अलल मुरसलीन वल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन।